बापा कौन करुच बालिक नहीं कौन कर हाथ काटी जीव बापा कौन करुच आपको नहीं कौटी ढाल कौटी ढाल कौन कर चलो पूरा ही आग को बढ़ाओ सेमती ना आग बाटे आस आग बाटे पछ बाटे कहीं आग बाटे बुलाओ आग बाटे बुला बुला एपटे हाँ बुला कुआड़े नहीं जीव ये ढाली देला पूरे जीव तो खाली गाड़ी एपटे एपटे नियो शोई केत उठिल बर्तमान उठिल बापा खोई देगी तापर बिल को जाइली देखते से बिल देखते जाइली पानी अच्छी कि ना टे चाह दियो गाड़ी कईटी ढाल ये ढाल कौटी हाँ कौ ढाल एपटे एपटे नहीं एपटे हाँ आगे गुरा हाँ धीरे धीरे चलो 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 हाँ चलो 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 हाँ कुआड़े जीव अच्छा ये ढाल ढाल